बीच में जरा शादी में दो अनजान मिलन समारोह में हमनी के उपस्थित मानी जा। एक दूजे के आज मिलन बटे, एगो दूसरा से दूसरा परिवार के मिलन हुई। वो परिवार में खुशी के माहौल पे हमनी कैल बनी जा। स्वागत बा, अभिनंदन बा। सबे रिलेशन से हो, हम घर ही से है। आज गायक ना आज घरे के लड़का बन कैल बनी। मगर कोनो भी शुभ कार्य कैला से पहले लोग अपना इष्ट देवता के मनावेला। हमनी के स्वर साधक माँ सरस्वती के उपासक एक लाइन नमन वंदन कल चाहब एमन से ओकर बाद नित्यांगना लोग आइल बा। रात में एंजॉय कर लिया आप लोग खातिर पूरा व्यवस्था बा। रोज तो प्रोग्राम 4 बजे खत्म हो जाला, आज 7 बजे खत्म हो जाला। अपन घर है मगर कहना बाबा से भैया कि शारदा भवानी राखो हई सभा बीच और की दोनों हाथ जोड़ परी और पैया अब धिया के ही पानी दुखियों में दीन अनपूर पढ़ली पढ़ैया हो मैया कि महतारी महानी जहान कहे अब महतारी बिना दुख के हर भैया और सुर तुलसीदास कबीर रटे कैले काली दास कन्हैया साफ होला बिना नीर के भैया और की दासी सुदामा कहे जननी कहे रामचंद्र बिहड़ा के बजवैया। आज हमने के बीच में पूर्वांचल के बहुत ही प्रतापी कलाकार भैया राजू मस्ताना जी जे मोहन राठौर जे के टू कहल जा वो कम बा। मोहन भैया हाथे लगे मगर आई ज्यादा कुछ न कहते हुए ओ दरबार में लेके चल तनी भक्त महारानी से कह रहल बा कोना भाव में हर की बसनो भगवती माई त्रिकुटा पहाड़ के अमाई विंध्यवासिनी मिर्जापुर गंगा पार के तो बड़ी की शीतला और बनारस की बड़ी की शीतला और बनारस की अरे सहरिया हो अचुतरी में सुंदरी
लागेली शारद मैया तो छोड़िया वो मैहर की न करिया लागेली शारद मैया छोड़िया वो मैहर की न करिया हो वैष्णो भगवती त्रिकुटा पहाड़ पे माई विंध्यवासिनी मिर्जापुर गंगा पार के सफर की शीतला आरे बनारस की आरे मैया बल्कि सीता बनारस की सफरिया हो सीता बनारस की सफरिया हो सुंदरी के सुंदरी लागे शारद मैया छोड़िया वो